अरे भाई हो, एक दिन हमार मेहरारू चिल्ला चिल्ला के रोवत रहे, तो हम पूछो तनी मोहा के, अरे का भइल बा कि इतना चिल्ला चिल्ला रोवत रू? तो कहतिया मेहरारू हमार कि हाथ कुचा गइल बा। तो हम कहम कुछ लगैलू हो कि ना? तो कहतिया लगनी हो ना, व्हाट्सएप पे स्टेटस। भाई हो, एगो हमार संगती एगो लड़की से बहुत प्यार करत रहे, ओकरा के 100 के नोट पर आई लव यू लिख के देले रहे। आ इंतजार करते रहे दूसरा दिन कब आवत ये जवाब देवे। तो आवत ये दूसरा दिन तो पूछता कि का हो, पढ़लू हो कि ना? तो कहतिया ये खाली और लिख के दो ना, जाना पर लिख के देले रहो। भाई हो, हमार संगतिया के ओकर जान बड़ा दिन के बाद फोन कइल रहली आ पूछो तरीका करता रही जान। तो हमार संगतिया बड़ा प्यार से कहता, दिन रात तड़पता हूँ, मिलने को तरसता हूँ। तो कहतिया का तरसता रहो, 20,000 रुपया लेके आजा मिले। एक दिन हमार मेहरारू बड़ा प्यार से कहतिया, तू बड़ा सुंदर लागेला, तू लाखों में एक बाड़, तारा ऐसा दुनिया में केहू नहीं खे। तो हम शर्मा के कहनी छोड़ा ना। तो कहतिया इतना इतना लंबा छोड़ता नहीं, और कितना छोड़ी जाए सुअर मुँह। भाई हो, एगो लड़की के प्रपोज करे खातिर एगो खूब सुंदर गिफ्ट ले आई रहमी। ओकरा से कहनी ए तारा खातिर कुछ ले आइल बानी। तो कहतिया बताओ ना बताओ ना, 3-4 बार कहूँगे तो हम ना बतौनी। तो कहतिया तू भैया ना रहता नु तो तारा कुछ कह देती। भाई हो, एक दिन हमार मेहरारू हमसे फोटो खिंचवावत रहुए, तो हम फोटो खिंचनी। तो कहतिया ई क्वेश्चन फोटो खींच ले बाड़ो, पीछे भैंस आइल बिया, फेसबुक पर डाले के रहला। तो हम कहमी कि फेसबुक पर डाले के रहला तो का भइल बा, लिख दिए कि आगे वाला हम हई।